आदित्य यादव, हेलो आदित्य भाई, स्वागत है लाइव स्ट्रीम में। तीन जन आगे, बहुत दिन बाद लाइव आ हूँ मैं। ये देखत हूँ कि कौन कौन ला नोटिफिकेशन जाथे, कौन कौन आथे मोर लाइव में। स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में भाई। 16 जन आगे हैं। चलो फिर जल्दी जल्दी से मैसेज करो। 16 जन आए हैं पर कमेंट आथे खुशबू, धन्यवाद खुशबू बहनी, बहुत दिन बाद आए। आजकल वीडियो में आना बंद हो गए है खुशबू, तोर मैसेज नहीं आए, तोर कमेंट नहीं आए। पूजा, हेलो पूजा, 24 जन के वॉचिंग। बहुत दिन बाद लाइव आ हूँ, आज देखत हूँ कि आज कितना जन हा परिवार से जुड़थे। हाय दी, हाय पूजा। एक जन आगे गुस्सा है ना, बस एक इमोजिन भेजे है, वैसने सब हमेशा गुस्सा रही चलथे। का होगे सतीश भाई, काबर अतेक अकन अइसने वाला इमोजिन भेजथस? मंडावी, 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 हाय दी, हाय, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। काव्य, जा तो बेटा, वो वाला मोबाइल को लाना, एक तो है ना करिया वाला मोर, वो वाला ला। बड़ी यूट्यूबर, ऐसे बात नहीं भाई। बड़ी यूट्यूबर का, बड़ी यूट्यूबर है, तुही मन तो बनाओ अतका अपन, है नी। डिम्पल साहू, धन्यवाद डिम्पल बहनी, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में सब कोई के। और चंदू ठाकुर, हाय दी, बहुत दिन बाद आए। हाँ, बहुत दिन बाद लाइव करत हूँ भाई, है ना। नहीं, नहीं, चलो। कमेंट करो ना, मैं देखत हूँ। ये थोड़ा सा ओमे पढ़े बर ना दिक्कत जाथे, एकदम ज्यादा मोला ये के ना नहीं दिख पाए, तेकर वजह से दिन भर मोबाइल में काम करत हूँ ना, एकर वजह से अच्छा से नहीं दिखे मोर आँखी हा। कहाँ के आस दी तै हा? और मैं बालोद से हूँ आदित्य बहिनी। आदित्य बहिनी के भाई, शायद तक के बहिनी हरे, जो कि ऐसे होथे ना, आईडी परिवार के रहिथे, भाई के या फिर पति के, ओकर से करथे। त पूजा बोली है, लव you दी। नहीं, मैं छत्तीसगढ़ी में बोलूँ, काबर कि हिंदी के थोड़ा भी यूज होथे ना, बहुत झन मन ये कहथे कि दीदी ते छत्तीसगढ़ी में करे करके। त अच्छा रहिथे, धन्यवाद बहिनी, आप मन के सब सपोर्ट है, मया है, है ना। और मोला एक बात बता, ते मोर मैसेज ला देखथस कि नहीं? तुहर घर के शादी टाइम बाद। पता नहीं भाई, कते वाले ले बोलत हस। और रिप्लाई नहीं देते हो, बट लक्ष्मी सिंह, रिप्लाई नहीं देती हूँ, बुरा लगता है। ऐसे नहीं बहिनी, मैं पूरा पूरा रिप्लाई दे के कोशिश करत हूँ। और अगर ऐसे हो गए होही, अगर छूट जाए तो कभी कभी का होथे, बहुत ज्यादा व्यस्त, आप मन ल पता है ना, पूरा घर परिवार के साथ ही साथ दो दो चैनल यूट्यूब के, तो एकर वजह से मैं सिर्फ हार्ट वाला टच कर देत हूँ। ठीक है, अब मैं पूरा पूरा कोशिश करूँ, मैं आप मन ला रिप्लाई देऊँ। अगर मैं नहीं कर पाऊँ तो काकरो द्वारा जरूर से जो है मैसेज पढ़ के जो है करवाहूँ संगवारी हो, जैसे कि मोर पतिदेव हो ओकर से, त जरूर से मैं कोशिश करूँ पूरा पूरा रिप्लाई दे के। आप मन ऐसे गुस्सियाए झन करे करो, काबर के महू, हाँ, मतलब हाउस वाइफ हरंव, पूरा घर के काम ला देखना है, प्लस यूट्यूब देखना है, इसे करके ना थोड़ा सा समय की कमी हो जाथे। त जय जोहार बहिनी, सिटी ब्लॉगर संतोषी स्वागत है। हेलो बहिनी सोना दीदी, और क्या है, कोष्टा है ना, कोष्टा ही है ना। जय जोहार दीदी, जय जोहार भाई। और सब कोई के धन्यवाद कि आप मन 80,000 परिवार ला पूरा करे हो। जल्दी से आप मन हमर 1 लाख जो है परिवार ला पूरा करो, ओकर बाद आप मन ला बहुत अच्छा खासा जो है वीडियो मिलने वाला है। फिर आप मन हमेशा से पूछते हो ना कि दीदी का है तोर इनकम, का कैसे करथस तेहा, सब चीज आप मन ला 1 लाख होए के बाद में मैं बताऊँ, मैं शुरू से आप मन ला बोले हूँ। त जरूर से आप मन कोशिश करो ज्यादा से ज्यादा शेयर करें ताकि जल्दी से हो जाए काम। मैं अभी चैनल करे हूँ, अभी ग्रो होइसे नहीं है संगवारी, पूरा 3 साल के बहुत ज्यादा मेहनत के बाद आज जो है 80,000 परिवार पूरा होइसे। बहुत ज्यादा मेहनत के बाद, थोड़ा मोड़ा नहीं, बहुत ज्यादा मेहनत के बाद 80,000 परिवार पूरा होए, त आप मन बिल्कुल अतका कर सकत हो कि जल्दी से आप मन लाख भर लेके जाओ, है ना। हेलो ममता बहिनी, पूजा, काकरो मैसेज छूट जाही ना त माफ करो, बहुत दिन बाद आहूँ ना त आप मन से बात भी करना है। और सीजी लक्ष्मी आई है, धन्यवाद लक्ष्मी बहन, बधाई। और बहुत कुछ अच्छा, नहीं भाई, वो वाले मोबाइल में ना मैं अभी छूना ही नहीं, मतलब वो कर दे हूँ। का हो गए ना, ओमे मैं रिचार्ज ही नहीं करात हूँ, एक ठन में ही रहिथे, त कभी कभी कनेक्ट करके देख लेत हूँ, तब मैं शायद ना नहीं देखे हूँ, ऐसे लगथे, मैं चेक करूँ आज, ठीक है। बहुत बहुत बधाई हो दीदी, धन्यवाद संतोषी बहिनी, और कॉन्ग्रेचुलेशन दीदी। लव फ्रॉम रायगढ़ छत्तीसगढ़, धन्यवाद। CG Victor Lakshmi, thank you so much. CG blogger, महिमा साहू, हाय महिमा, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम बहिनी। जय जोहार संगी ममता और जय जोहार बहिनी सविता तिवारी, धन्यवाद, स्वागत हे मोर लाइव स्ट्रीम में। अउ आज एक झन वर्षा तिवारी करके हे ना, मोर बहिनी, ओकर एनिवर्सरी हे, तो बहुत ज्यादा जिद करे रहिस हे कि दीदी मोला एनिवर्सरी के बधाई देबे करके। अगर वो देखत होही ना बहिनी, तो तोला बहुत बहुत शुभकामना तोर शादी के सालगिरह के। ऐसे ही मस्त रहा, स्वस्थ रहा और साथ रहो। त मंडावी, मैं कांकेर से दी। अच्छा, कांकेर से हो ना? मोर संगवारी भी कांकेर तरफ ही रहिथे, कभी आना होही त जरूर मुलाकात होही आप मन से, बिल्कुल। अउ तंवर साहू हे ना, कंग्रेचुलेशन दी, धन्यवाद। सतीश भाई लिखत हे मैसेज में। अच्छा, त मोर लइका मन भी देख देथे सतीश भाई, का होथे ना, ओमन कार्टून वार्टून जैसे कनेक्ट कर देथे ना, वो देखत रहिथे ना, त ओमन भी मैसेज ला देख डरथे। तब मोला जब दिखथे ना ग्रीन ग्रीन कतना कन मैसेज आए करके, तब मैं मैसेज बॉक्स ला खोलथंव, अउ मोला जब नहीं पता चले ना कि मैसेज, मतलब नहीं दिखाए ना, शो नहीं होए, तब मैं फिर खोलबे नहीं करंव, ऐसे रहिथे। त इही मन ह बस सब चीज ला छेड़त छेड़त रहिथे, है ना। कंग्रेचुलेशन और बहुत बहुत बधाई हो बहन, धन्यवाद ममता बहन, धन्यवाद। और बहुत अच्छा लगा आप भी आए। और ये ममता बहन जो है ना, हरियाणा से है, उनका भी एक ब्लॉग का चैनल है। जब हम, वो ममता बहन मैं, हम ना एक ही साथ जो है चालू किए थे, और उनका भी अच्छा खासा हिंदी ब्लॉग का चैनल है, अगर आप लोग देखना चाहो तो वहाँ भी जाके देख सकते हो। साथ ही साथ जो हमारे संतोषी बहिनी, सीजी ब्लॉगर संतोषी, ओकर भी अच्छा खासा चैनल है, बहुत अच्छा अच्छा समूह के बारे में और बहुत अच्छा अच्छा जानकारी वो देथे। अगर आप मन ओकर भी चैनल में विजिट करना चाहते हो, बिल्कुल सपोर्ट करो एक दूसरा ला। बस मैं तो यही कहना चाहत हूँ मोर सब्सक्राइबर मन से, मोर भाई बहिनी मन से कि सब ला आप मन सपोर्ट करो, आप मन के सपोर्ट से ही सब हवे, है ना। और महिला मन जब आगे बढ़ना शुरू करथे ना, तो जरूर से ओमन ला बिल्कुल सपोर्ट करे करो। Thank dear, धन्यवाद। कोई बात नहीं ममता बहन। हेलो ममता दी, कैसी हो? मैं ठीक हूँ संतोषी विश्वकर्मा बहन, और ये हमारी संतोषी विश्वकर्मा सीजी ब्लॉग, इनका भी चैनल है। का होथे ना, अब आधा झन हिंदी वाले आथे, आधा झन, मतलब छत्तीसगढ़िया वाला तो पूरा है, कुछ कुछ हिंदी वाले आथे ना, तो अब वो मन ला भी समझाए बर थोड़ा सा हिंदी बीच में जो मैं बोल देथों, पर बहुत झन मतलब बुरा लग जाथे कि दीदी तो छत्तीसगढ़ी के चैनल है, तो हिंदी झन बोले कर, सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी बोले कर। तो का होथे ना, कुछ कुछ जो हमारे बाहर से, जो हमारे बहुत ज्यादा पुराना सब्सक्राइबर है, और हमारे जो है कनेक्शन भी अभी तक के, तो ओ मन ला थोड़ा सा समझाए के लिए बोले ल पड़ जाथे, है ना। तो आप मन एला जो है ज्यादा नोटिस मत करू। हाय दीदी, कैसे हो? मैं ठीक हूँ प्रदीप भाई। अउ ते कैसे हस? घर में सब कैसे? हेलो दीदी। हेलो हेलो प्रदीप भाई, मोला आवत हवे तो मैसेज ह शो होवत हे। 35 झन के वॉच चलत हे, है ना, जल्दी से शेयर करो। और सुनील कुर्रे भाई आगे, धन्यवाद भाई, ते आए, अच्छा लगिस मोला। बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में, पहली बार, है ना। और सीजी ब्लॉगर संतोषी, हाँ बहन, वो सही बात है, काम के कारण यूट्यूब ला समय नहीं दे पाए। बिल्कुल, मोर भी काम हो जाथे और ओकर बावजूद भी, हाँ, दोनों सब चीज ला मतलब हैंडल करे के और सब चीज ला सही तरीका से करे के कोशिश पूरा पूरा मोर रहिथे। बस का करबे, काम तो लगेच रहिथे, जिंदगी भर काम करना है। बस ओकर साथ अपन जे चीज में हमर सपना है या जे चीज हमर एम है, कह सकथो अपन, ओला भी नहीं छोड़ना है। जैसे कि यूट्यूब में आना मोर एक सपना रहिस हवे, जो आज पूरा हो, जो दिखाई देथे, हो गए बहुत हद तक के। आगे जो है आप मन के दुआ से आगे मैं चल दूँ, त एला मैं नहीं छोड़ सकूँ। एकर वजह से मैं कंटिन्यू होए के कोशिश करत हूँ। मैं अपन सब्सक्राइबर मन ला नहीं खोना चाहूँ, साथ ही साथ में जो जगह मोला मिले यूट्यूब में, वो जगह ला मैं नहीं खोना चाहूँ। एकर वजह से मैं कंटिन्यू दे के कोशिश करत हूँ, चाहे मैं खाना मोर टाइम हो जाए, 2 बज जाए, मोला ओकर कोई मतलब ये नहीं रहा कि मोला खाना खाना है, पर मोर वीडियो जाना चाहिए, ये मोर रहिथे। हाँ दीदी, सबके साथ सबके विश्वास और वाह, बहुत अच्छा ब्लॉग बनाते हमारे छत्तीसगढ़ के व्यंजन की। धन्यवाद बहन, धन्यवाद। किरण, हाय दीदी। हाय किरण, मैं आपसे काफी प्रभावित होती हूँ दीदी। धन्यवाद बहन, आपका भी चैनल बहुत अच्छा है, देखी हूँ मैं, दो वीडियो देखी आपका, बहुत अच्छा लगा। और आपका जो रिएक्शन है और आपका जो मतलब, अच्छा छत्तीसगढ़ी में बोलता हूँ, मैं जब शुरुआत करे रहूँ ना, तो मोला कुछ भी नॉलेज नहीं रहिस यूट्यूब के, पर आप मन ह बहुत अच्छा खासा नॉलेज लेके यूट्यूब में आत हो, ये बहुत बड़ी बात है। एकर वजह से ही आप मन महीना 2 महीना में बहुत अच्छा खासा 1000 सब्सक्राइबर जो है अचीव कर लेत हो। बहुत जल्दी ही आप मन सब चीज कर पात हो। मोला 1000 सब्सक्राइबर करे बर 1 साल लगे रहिस, पता है, इतना ज्यादा मेहनत के बाद 1000 सब्सक्राइबर होइस। आजकल तो ऐसे हो गए कि 1000 सब्सक्राइबर हफ्ता भर, 15 दिन में आ जात हे। मोर पूरा 1 साल की मेहनत के बाद 1000 सब्सक्राइबर आइस हे। और हमेशा आपसे वीडियो से कुछ ना कुछ, धन्यवाद बहन, धन्यवाद। और हाव, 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 सतीश भाई, ठीक है ना, कंग्रेचुलेशन दीदी, पूजा रात। धन्यवाद बहिनी, धन्यवाद पूजा बहिनी। सीजी लक्ष्मी बोलत हे। हाँ, हाँ, अच्छा लगथे बहिनी, आलू के कढ़ी असन तो, लक्ष्मी, अच्छा लगथे, मोला भी बहुत ज्यादा पसंद है इसे, अउ मोर घर भी पसंद करिस हवे। ओ मैसेज बर सॉरी, सॉरी, सॉरी। नहीं भाई, ठीक है, तोर तो आदत है ना, मैं जानत हूँ ना, तेहा कुछ लिख देथस, ओकर बाद फिर सॉरी बोलथस। त मैं हा जेकर जेकर आदत से वाकिफ हूँ ना, ओकर से फिर नहीं गुस्सियाऊँ, है ना। मेरे मैसेज का रिप्लाई नहीं दे रहा, सॉरी भाई मयंक गेमिंग, मैं नहीं देख पाऊँ शायद तक के ऊपर के, या फिर अगर ते कुछ लिखे होबे तो शो नहीं हो पाइस होही, है ना, का लिखे रहे से। और गीता साहू बहुत दिन बाद लाइव आए। हाँ बहनी, बहुत दिन बाद। हेलो दीदी, हेलो पूनम। स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में, सबको एक स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। सब कैसे हो, एला भी बता दो। और 20 लाइक है, 40-50 जन जुड़ गए ना, 20 लाइक, 21 लाइक he आवत है, आप मन लाइक काबर नहीं करत हो? मैं दिल्ली में रहत हूँ दी। और अच्छा लीना, धन्यवाद लीना बहनी, दिल्ली में रह के मोर छत्तीसगढ़ी वीडियो ला देखथस, शायद छत्तीसगढ़ की हरस, है ना? मैं का करूँ, मोला गुस्सा बहुत आथे दिन के। अच्छा, अच्छा सतीश भाई, ठीक है, ठीक है, अब तो रिप्लाई मिल, है ना? और महू भाई काम एती तेती रहिथों, हमेशा मोबाइल ला लेके नहीं चल सकूँ, हमेशा मोबाइल मोर पासे रहिथे, इसे नहीं कभी वीडियो बनात हूँ, कभी कुछ करत हूँ, इसे करके बशर्ते मोबाइल में यूट्यूब और मोर काम के अलावा ज्यादा व्हाट्सएप वगैरह खोले के मोला समय नहीं मिल पाए, है ना, या इंस्टा में खोले नहीं पाऊँ, इसे रहिथे। तो काकर मैसेज छूटत हे, माफ करो, है ना। परवल की सब्जी, हाँ जी, परवल के दो तीन सब्जी के वीडियो हवे, अगर आप देखना चाहो तो फिर से मैं डाल दूँ आलू के साथ वाले, है ना। और अमरदास, है ना, अमरदास जी, आपके हस्बैंड क्या करते हैं? मेरे हस्बैंड बस अइसने काम करथे भाई, है ना। काम मतलब काम तो काम होथे, काम करबे तभी घर चलथे, है ना। तो बस रोजी मजदूरी सबके काम ही चलत हे। दीदी आपके वीडियो मस्त है, धन्यवाद, धन्यवाद भाई, गेमिंग भाई, धन्यवाद। अच्छा लागिस पूनम, धन्यवाद बहिनी। और रीना साहू, हाय दीदी, राधे राधे दीदी, राधे राधे बहिनी। थोड़ा सा दूर होत ना, मोला देखे बर थोड़ा से चमक आथे तरफ से, प्रकाश ज्यादा आथे ना, तो थोड़ा चमकत हे आप मन के मैसेज हा। हाय दीदी, हेलो रेखा और वशु, वशु आए ना, बहुत बहुत बधाई हो दीदी आपके, जल्द ही 1 लाख पूरा हो फिर सिल्वर। हाँ बहिनी, बस वही दिन के इंतजार है, सब आप मन के कृपा से ही होही, है ना। ओके बहन, बाय, मुझे आज, हाँ हाँ ठीक है ममता बहन, ठीक है, ठीक है, ध्यान दो अपना, है ना। और सुनील भाई, कॉन्ग्रेचुलेशन दी, 80K subscriber, धन्यवाद भाई। और सौम्या आई है, हाय सौम्या। हाय दी, मुझे आपका ब्लॉग बहुत अच्छा लगता है। धन्यवाद बहिनी, मोर ब्लॉग ला पसंद करे बर, मोला पसंद करे बर, मोर रेसिपी ला भी पसंद करे बर, है ना। और रेखा, कॉन्ग्रेचुलेशन दीदी, धन्यवाद रेखा बहिनी। संतोषी, आप ला बहुत बहुत बधाई हो ममता दीदी, आप और आगे बढ़ो, यही कामना करते हैं बड़ी यूट्यूबर। धन्यवाद बहिनी, धन्यवाद। अतना बड़े तेहा आशीर्वाद देस, एकर बर दिल से धन्यवाद सब कोई ला, जितना झन भी मोर 80,000 बर मोला धन्यवाद दिस हे, जब से होए तब से, अभी से नहीं, जब से 80,000 पूरा होए ना, मोर सब्सक्राइबर अतना ज्यादा एक्टिव रहिथे, ये मोला बहुत ज्यादा खुशी देथे कि जैसे 80,000 होइस ना, कमेंट आना शुरू हो गए कि दीदी 80,000 हो गए, 80,000 हो गए, बधाई हो, बधाई हो। मतलब मोला पता नहीं कि मोर 80,000 हो गए, ठीक है, मोला ये रहिथे कि हाँ अभी होने वाला है, अतना समय तक कि हो जाही, एक टारगेट रहिथे, या फिर अतना एक दिन मोर जितना भी सब्सक्राइबर आथे ओकर हिसाब से मोला रहिथे कि हो जाही। कोनो सब्सक्राइबर मन ज्यादा ही एक्टिव रहिथे कि नहीं दीदी 80,000 हो गए, बधाई हो, बधाई हो, बहुत ज्यादा खुशी देथे। पता है आप मन जब ऐसे कमेंट करत हो और आप मन ला मोर से पहले ही पता चल जाथे ता। यही तो आप मन के मया हरे ना। और जय जोहार, जय जोहार बबली। और पूनम, मैं तोर हर वीडियो ला देखत हूँ, तोर ब्लॉग के वेट। धन्यवाद बहिनी, अभी अच्छा खासा ब्लॉग आप मन ला मिलने वाला है धीरे धीरे से। और आप मन ला पता होही, सीजी बहू ममता मोर ब्लॉग के चैनल है, जेमे मैं ऑनलाइन शॉपिंग जो भी लेत हूँ और साथ ही साथ डेली ब्लॉग जो है डालत हूँ। डेली ब्लॉग तो नहीं आ पाए, एक दिन दो दिन के अंतर में जो है ब्लॉग आथे, तो आप मन ओला भी सब्सक्राइब कर लो अगर नहीं करे हो तो जाके, काबर कि मोर ब्लॉग अगर आप मन ला देखना है, मोर लाइफ स्टाइल आप मन ला देखना है, जो भी होथे मोर जिंदगी, वो सब चीज आप मन ला देखना है, तो वो भी चैनल से आप मन ह जुड़ सकत हो। साथ ही साथ ये मोर रेसिपी के चैनल है, है ना, तो एमे मैं रेसिपी पोस्ट करत हूँ रोज के, और ओमे ब्लॉग पोस्ट करत हूँ। ईशांत, हाय ईशांत भाई, कॉन्ग्रेचुलेशन दी 80K subscriber complete. धन्यवाद सौम्या बहिनी। काकरो मैसेज छूट गए होही त बुरा झन मानू, है ना। चलो फिर कमेंट करो अपन। हाँ, आज ज्यादा समय तक मैं लाइव रह नहीं पाऊँ, अभी 15 मिनट होए, 15 मिनट और हूँ मैं। मात्र ज्यादा घंटा के टारगेट लेके आहूँ, काबर कि मोला थोड़ा सा काम है, वीडियो वगैरह के, कल बर मोर रेसिपी भी शूट करना है, बहुत सारा काम हो जाथे घर के, और साथ ही साथ सिलाई वगैरह के भी मोर काम है, एकर वजह से, है ना। दीक्षा, हेलो दीक्षा बहिनी, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। कैसे हस बेबी, कैसे है, घर में सब कैसे है? ते मोर मैसेज ला एक बार भी नहीं पढ़ेस। नहीं बहिनी, सीजी ब्लॉगर महिमा साहू, ऐसी बात नहीं, मोला ना तोर मैसेज दिखबे नहीं करे, मैं सबके मैसेज ला पढ़त हूँ, पता है? त का होगे महिमा बहिनी, ऊपर ते का लिखे हस, मोला बिल्कुल भी तोर मैसेज जो है ना, मोला शो नहीं होहे। अगर मोला शो होतिस ना, बिल्कुल मैं पढ़तेंव। जेकर भी होवत है ना, मैं कुछ कुछ ला हालांकि छोड़त हूँ, जो डबल आत होला, बाकी सबके पढ़त हूँ। तो महिमा का होगे बता। और जय जोहार, प्रणाम। श्रीवास जी, धन्यवाद, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में भाई। और ईशान, मेरी मम्मी आपकी वीडियो देखती है, धन्यवाद ईशान भाई, और मम्मी ला भी धन्यवाद। और दी, तै पहली बार लाइव? नहीं भाई, मैं बहुत बार लाइव आ गई हूँ सुनील भाई। मैं है ना, महीना, 2 महीना, 4 महीना में एक बार लाइव जरूर आता हूँ। अभी शायद मोला ना बहुत टाइम हो गई, मोला ऐसे लगता है कि 3 एक महीना तो होगे होही, ओकर बाद में लाइव आता हूँ। मोर 130 डॉलर हो गए। अरे वाह, बढ़िया है भाई, बढ़िया है। चल, तोर पेमेंट भी आ गए है ना। त मेरा नाम प्लीज अंजलि, हाँ अंजलि, और एक एस कुमार जो है ना, वो अंजलि है। त अंजलि, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में बहिनी तोर, है ना। सभी फ्रेंड को मेरा नमस्ते, संतोष विश्वकर्मा बोल रही है। मोर नाम लेना, मोर हस्बैंड हा दी आपके खाना ला देख कहिथे, ऐसी सब्जी बनाए कर। अच्छा, माई डॉग वाला कौन है? तोर का नाम है बहिनी? नाम अलग से लिख दे, है ना। और अंजलि, मेरा नाम प्लीज, मैंने लिया है बहन आपका नाम अंजलि, अंजलि, है ना। सभी का खाना हो गया क्या? हाँ, मेरा तो नहीं हुआ है, सबका हो गया होगा। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ बालोद से हूँ। और फिर से मोला आप मन हिंदी में ला देथो, आप मन कमेंट ऐसे लिखथो ना कि मोला हिंदी में जाए लग जाथे। फिर आप मन बोलो कि नहीं दीदी, तोर तो छत्तीसगढ़ी चैनल है, तो हिंदी काबर बोलत हस। दीक्षा, कंग्रेचुलेशन दी, धन्यवाद बहिनी। भूमिका, है ना, हाय दीदी, कचौरी रेसिपी, हाँ बहिनी, कोशिश करत हूँ जल्दी ना। आमा की चटनी वाला वीडियो मोला बहुत अच्छा लगिस, धन्यवाद बहिनी। हाय दीदी, सतीश भाई, स्विफ्ट कोड रायपुर का दिया हूँ और पेमेंट आ जाए तो मेरा। हाँ, हाँ, ठीक है, आ जाएगा, कोई दिक्कत नहीं। रायपुर का मेन जो ब्रांच है ना, वहाँ की रहिथे भाई। आसपास गांव तरफ ना अलग से कोई स्विफ्ट कोड नहीं दे, जो है रायपुर की ही रहिथे, मैं भी रायपुर की दे हूँ, है ना। सीजी ब्लॉगर संतोषी, बहुत मुश्किल से टाइम मिलथे दीदी वीडियो बर, फिर हमर सीजी के मन सपोर्ट नहीं करे त वीडियो बनाए के मन। हाँ बहिनी, कई बार ऐसे का होथे, नहीं, सीजी के मन सपोर्ट करथे बहिनी, ऐसे नहीं है, पर कई बार जो है चैनल ला जान ही नहीं पाए या फिर का है पता नहीं। त मैं कहूँ अपन सब्सक्राइबर मन से, अपन बहिनी मन से, सीजी ब्लॉगर संतोषी भी अच्छा वीडियो बनाथे, आप मन ओला भी सपोर्ट करो और ओला भी थोड़ा से आगे बढ़ाओ संगवारी हो, ताकि ओला भी मन होय वीडियो बनाए के, ओला भी प्रोत्साहन मिले, है ना, आप मन से। काबर सही बात है, जब हमला कोई देखथे ना, हमला जब लोगन पसंद करथे या फिर कह सकथो, जब हमला थोड़ा सा अटेंशन मिलथे, तभी हमला अपन काम में मन लगथे और काम करे के जो इच्छा जागृत होथे। नहीं तो फिर का होथे, कोई भी नहीं देखत हे वीडियो ला, मन भी एकदम ज्यादा निराश हो जाथे कि अरे, मैं तो अतना मेहनत करत हूँ, मोला कोई नहीं देखत हे, सब यही होथे। त एकर सेती सपोर्ट बहुत ज्यादा जरूरत है, आप मन के सपोर्ट करो तभी जो है हो पाए। हिमांशु साहू, मेरा नाम लो। हाय हिमांशु भाई, बालोद मेरा नाना जी का गांव है। अच्छा ईशान, बालोद आपके नाना जी का गांव है ना। मेरे सभी बैंक, अच्छा। और कैसे मैसेज नहीं आया करके बोलत थी, हर बार जाके मैसेज है। पता नहीं बहिनी, ए दे अभी ऐसे ऊपर में ऐसे पता है, दो मैसेज ना मोला शो होइसे, शायद मोर से चूक होगिस होही त माफ करबे। अभी ऊपर में एक मैसेज ऐसे, और ये देखा अभी एक मैसेज। आप मन ला ऐसे लगथे, कई बार का होथे पता है, यूट्यूब जब कोई मैसेज ये नहीं हो पाए ना, तो दिखाए नहीं, शो नहीं करे सामने। हालांकि आप मन ला लगे कि आपके मैसेज जो है दिखत हे, कई बार ना मोर जो फीचर है ना, वहाँ जो है आप मन के मैसेज शो नहीं होए, बहुत झन के ऐसे होथे। त एकर कारण भी हो सकथे, या फिर हो सकथे कि मैं नहीं देख पाए हूँ, मैं एक बार अउ चेक कर लूँ लाइव बंद करे के बाद में, है ना। बहुत बहुत बधाई हो ममता जी, धन्यवाद बहिनी, बहुत दिन बाद आए हस तेहा, हमेशा तोर डीपी से ना मोला इंतजार रहिथे तोर, त कैसे हस तेहा बहुत दिन बाद। दीदी मोला चिन्हत नहीं है। दीदी कुछ बोलो, का बोलो दीक्षा बहिनी? दीदी आपका इनकम कितना है? मैं कह रहा हूँ ना भाई, मोर इनकम कतना है, का है, 1 लाख सब्सक्राइबर कंप्लीट हो गया, जे दिन हमर प्ले बटन मिली, वो दिन मैं आप मन ला जरूर से बताहूँ ऐसे कहिके, त आप मन बस वो सपना ला पूरा करो, फिर आप मन के सपना ला मैं पूरा करहूँ, है ना। कि काय कैसे वैसे यूट्यूब से इनकम करना अतना आसान भी नहीं है, और जो बड़े बड़े यूट्यूबर है ओकर मन बर अतना मुश्किल भी नहीं है, पर हमर मन जैसे बर बहुत ज्यादा मुश्किल है। त का आथे, कतका आथे, मेहनत कतका लगथे, सब चीज आप मन ला मोर पूरा जीरो से लेकर के 1 लाख तक की यूट्यूब जर्नी आप मन ला मिलही, है ना। त 20 मिनट हो गए ना, मैं 10 मिनट और लाइव रहूँ बस, जल्दी से जुड़ जाओ आप मन, हाँ। मैं हरनी तो, और सीजी ब्लॉगर संतोषी, चल त हम जात हन। का हो गे बहिनी, का जात हस? और महिमा, वीडियो डालेस का बहिनी, मैं शायद चेक नहीं करे हँव, ऐसा लगथे, चेक करे हँव, मोर ध्यान नहीं। और डीपी काबर नहीं लगा हस ते, अगर वीडियो डालना शुरू करे हस सामने में, ला बता। अच्छा, बधाई, धन्यवाद बहिनी, धन्यवाद महिमा, बधाई दे हस तेकर बर बहुत बहुत। अउ बधाई दे हूँ, ओला भी नहीं पढ़ेस। नहीं बहिनी, हो गई, चूक हो गइस होही या फिर छूट गइस होही, है ना। त धन्यवाद, मोला बधाई दे हस ओकर सेती। दीक्षा, बोलो का दीदी? लोकेश कुमार, हाय दी, हाय अंजलि with real life. Hello, sorry, Anju, Anju बहिनी, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। हेलो दीदी, मैं, हाँ, हाँ, ठीक है बहिनी, धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत बधाई हो आपको, धन्यवाद। कहाँ हस दी? कहाँ? मैं घर में हूँ भाई, है ना। इनका मिला कितना सब्सक्राइब, क्या लिखे हो? शायद आपका मैसेज गया है। बहुत बहुत बधाई। हेलो ममता जी, बहुत बहुत बधाई हो, धन्यवाद बहिनी, धन्यवाद मीना, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। तो बहुत अच्छा लगिस कि तेहा आए बहुत दिन के बाद में, अब मोला बधाई देस, बहुत ज्यादा खुशी होइस, धन्यवाद। दीक्षा बहिनी, आप बहुत आगे बढ़त हो दीदी, और मोला बहुत ज्यादा खुशी होथे। धन्यवाद बहिनी, ते तो अतना पुराना मोर ओल्ड सब्सक्राइबर हरस, हमेशा से ते मोर साथ दे हस। हमेशा से ते साथ रहे हवस, है ना? हाँ बहिनी संतोषी, ते तो मोर चैनल देखथस, तो चैनल देखथस। शांत दीदी, इनकम मिलना कितना सब्सक्राइबर? सब्सक्राइबर से इनकम स्टार्ट नहीं होता भाई। इनकम मतलब एक टारगेट है यूट्यूब के तो कि 1000 सब्सक्राइबर हमला चाहिए और 4000 घंटा के आपला वॉच टाइम चाहिए। अगर वो आपके कंप्लीट हो गए तब जाके आपके जो है चैनल ह मोनेटाइज होथे। मोनेटाइज के बाद भी इनकम चालू हो गई, ऐसे नहीं, जब आपके चैनल में व्यू आथे तभी जाके इनकम होथे। बाकी मोनेटाइज भी अगर आप करा लो ना तो आपकी इनकम शुरू नहीं होय। आपके चैनल में मेन जनता होना चाहिए, पब्लिक होना चाहिए, आपला देखइया होना चाहिए। जितना ज्यादा आपला देखही उतना आपकी इनकम बढ़ही। और आप मन ला लगत होही कि अगर 4000 5000 व्यू आ गए तो 4000 5000 जो भी पैसा कमाथे ऐसे करके, तो ऐसे कुछ भी नहीं है। 10,000 20,000 भी व्यू कभी कभी आ जाथे तो मात्र 1 डॉलर 70 से 75 रुपये जो है मिलथे। तो ये सब चीज आप मन के दुविधा ला मैं बाद में अच्छा से दूर करहूँ। तो ये सब कारण है। बहुत झन ला ऐसे लगथे कि अरे सब्सक्राइबर है, 80,000 सब्सक्राइबर है तो दीदी महीना के 80,000 कमात होही। तो ऐसे कुछ नहीं कि सब्सक्राइबर हवे तो सब्सक्राइबर से पैसा मिलथे, व्यू से पैसा मिलथे, व्यू अच्छा खासा आथे ओकर से पैसा मिलथे, साथ साथ व्यू जो वीडियो में ऐड दिखाथे ना ओकर से मिलथे। आप मन तो जो ऐड है ओला स्किप करथव, है ना, त ऐड जो आथे ना ओकरे से ही होथे। और बाकी सब्सक्राइबर उतना ज्यादा मायने नहीं रखे, ठीक है। सब्सक्राइबर से हमला ये खुशी होथे कि हमारा सब्सक्राइबर अतना है, हमारे यूट्यूब परिवार अतना है। और 100 के जल्दी कंप्लीट। हाँ, हाँ बहन, जल्दी होही। आपके इनकम कितना है वाईटी से? बताहूँ भाई, बताहूँ। Thank you दीदी, thank you शांत भाई। और वही बस कि सब्सक्राइबर से पैसा नहीं मिले भाई, व्यू से पैसा मिलथे। जितना हमला देखही ना उतना पैसा मिलथे। पहले अपना टारगेट जो है ना 1000 सब्सक्राइबर, 4000 our के वॉच टाइम मोला कंप्लीट करना जरूरी होथे मेन। और मोर अगर बात करो तो मोला पहला पेमेंट मोर पूरा 2 साल के बाद मिलिस मोला, मतलब चैनल ओपन करे मोला हो गए थे 2 साल, ओकर बाद 2 साल के बाद मोला पहला अपन यूट्यूब के पेमेंट मिलिस। और मोला दूसरा यूट्यूब के पेमेंट कब मिलिस पता है? 3 साल होए के बाद, मतलब पूरा 1 साल के बाद मोला दूसरा, मतलब दो पेमेंट ले में मोला पूरा 3 साल के समय लगे। अब आप मन सोच सकते हो कि कितना ज्यादा मेहनत है, कितना ज्यादा पेशेंस रखना है आप मन ला यूट्यूब में, और कितना ज्यादा आप मन ला गड़ के काम करना है, तब जाके आप ला जो है पैसा मिलही। और अगर पैसा के लिए सोच के करबो ना, तब ये तो बिल्कुल भी पॉसिबल नहीं है। ठीक है, अपन मनोरंजन के लिए या फिर अपन अंदर हुनर है ओला दिखाए के लिए लोग दुनिया ला अगर करत हो तब ठीक है, अगर सिर्फ पैसा के लिए ही करना है तो वो फिर सही नहीं है, है ना। काबर कि पैसा भी कमाना अतना आसान भी नहीं है। आप बहुत प्यारी हो दी, हर किसी को लेकर चलती हो। मुझे आपसे बहुत कुछ सीखने को मिलता है और सच्ची बताऊँ, यह ऐसे बड़े यूट्यूबर पर भी जिन्होंने हमें कमेंट करते हैं और तो जवाब देना भी पसंद नहीं करते। नहीं बहिनी संतोषी, पूरा पूरा शुरू से, हाँ, देखो अपन जाके, मैं शुरू से ना सबला जवाब दे के कोशिश करता हूँ, पर बहुत झन मन ह पता नहीं काबर से गुस्सा हो जाथे कि जवाब नहीं देस। कभी कभी महू इंसान हरँव भाई, गलती मोरो से हो जाथे, हो सकथे छूट गे काकरो कमेंट ह, या फिर हो सकथे मैं कोई जवाब नहीं दे पाऊँ। काबर कि का होथे, कभी कभी कोई मेहमान आ गया, घर में कुछ चीज हे, है ना, त हमेशा मोबाइल ला 24 घंटा लेके नहीं रह सकूँ हमेशा। पर मैं अतना ज्यादा कोशिश करता हूँ, बतात हूँ, दूसरा होतिस ना तो अतना भी नहीं कर सकतिस। मैं पूरा पूरा कोशिश करता हूँ कि मैं आप मन ला रिप्लाई देऊँ, पर वो हो पाथे, बहुत हद तक के नहीं हो पाए, एकर बर आप मन मोला क्षमा करू। त बहुत झन मन कहाथे कि दीदी आजकल ते रिप्लाई नहीं करस, बुरा लगथे। ठीक है, बुरा लगथे, बिल्कुल बुरा लगथे। अगर कोई हा एकदम प्यार से आपके वीडियो ला देखत हे, कमेंट करत हे, अगर वो रिप्लाई नहीं मिलही त बुरा तो लगबेच करही ना। एला मैं मानत हूँ, मैं पूरा पूरा कोशिश करहूँ आपसे कि आप मन ला मैं रिप्लाई दूँ। पिज्जा के रेसिपी, ठीक है भाई, पहले ना मैं चीज बनाए के, घर में कैसे चीज बनाना है ना, ओकर रेसिपी डालहूँ, ओकर बाद पिज्जा डालहूँ, ठीक है। और नेहा पटेल, थंबनेल कौन से ऐप से बनाते हो? थंबनेल मैं पिक्सार्ट और पिक्सल लैब, पिक्सल आर्ट जो होथे वो पिक्सल लैब होथे, दोनों ला मिक्स करके बनात हूँ, है ना। और प्रतीक कुमार है ना, दीदी चुपचाप वो नया रिलीज है। अच्छा, कांग्रेचुलेशन दीदी। प्रतीक, धन्यवाद भाई, मैं शायद छूट गया हूँ, है ना। मैं बात जो है आप मन के बीच में बात करे के भावना में से बह जाता हूँ ना कि बोलते जाता हूँ, बोलते जाता हूँ, आप मन के कमेंट छूट जाथे, त माफ करू। मोर चैनल ना 1 साल भी नहीं होए हे और ठीक है भाई, तू बहुत तरक्की करे सतीश, अब मोर लग तो देखे हस, है ना। और मीना बहिनी, आप बहुत फ्रेंडली हैं, यही आपकी खासियत है। धन्यवाद बहिनी मीना, और आपकी जल्दी से 100K हो जाए, यही प्रार्थना है। धन्यवाद संतोषी बहिनी, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हमेशा ते हमको सपोर्ट करे हस, जब से मोला जाने हस तब से, वो हमेशा से मैं तो वीडियो ला नहीं देख पाऊँ, फिर भी ते इतना बिजी रहते हुए भी मोर वीडियो ला जरूर देखथस, ये मोला बहुत ज्यादा खुशी देथे। का होथे बहिनी, मैं हा तोला, ते हा तो मोर स्वभाव ला जानथस, ते मोर से अच्छा से वाकिफ हस ना, त मैं जानत हूँ कि अगर मैं तोर वीडियो ला नहीं देख पाऊँ ना, फिर भी तोर अंदर जो है उतना ये नहीं आए कि हाँ दीदी काबर नहीं देखिस, ऐसे टाइप के। पर जेन मन नहीं समझे ना, ओकर मन के ला जरूर से मैं जाके देख के कमेंट कर देथों, तोर वीडियो ला कभी-कभी चला के छोड़ देथों, कमेंट भी नहीं कर पाऊँ मैं, हाँ, ऐसे होथे, पर देखता हूँ हमेशा। दी मैं वीडियो नहीं डाले हूँ, अच्छा, बस नाम से चलात हूँ, मोला वीडियो बनाए बर नहीं आए, बताना कैसे बनात हूँ। ठीक है बहिनी, मैं एक ना अलग से वीडियो कैसे बनाना है यूट्यूब के लिए, एकर बर भी मैं अब कोशिश करहूँ कि सीजी ब्लॉगर ममता में सप्ताह में एक दिन यानी कि संडे के दिन ना आप मन ला थोड़ा से इंफॉर्मेटिव टाइप के, मतलब जो टेक्निकल इंफॉर्मेटिव टाइप की जो वीडियो होती है ना, वीडियो कैसे बनाए, कैसे शूट करे, थंबनेल कैसे बनाए, ये सब की वीडियो आप मन ला कम से कम सप्ताह में एक दिन दे पाऊँ, मैं कोशिश करहूँ। बिल्कुल, बहुत झन बहिनी मन कहाथे कि दीदी कैसे वीडियो बनाना है, त एकर लिए तो आप कर ये देखो, सीजी ब्लॉगर संतोषी साहू नाम के तो आप कर ये तो है ही, आईडी तो है, है ना। अगर आप ला नया आईडी बनाना है तो आप मन ओला भी बना सकते हो, वहाँ से फिर चैनल वीडियो कैसे डालना है, हर चीज की वीडियो यूट्यूब में। अगर आप मन ला मोर से ही जानना है तो मैं कोशिश करहूँ, ठीक है, मैं कोशिश करहूँ, हो पाही ता। आप कौन से ऐप से एडिट करते हो? मैं काइन मास्टर से एडिट करती हूँ, निशान, काइन मास्टर से, है ना। और दीदी, मालपुआ की रेसिपी, छह सात रेसिपी मालपुआ की पता है, अगर आप मन नहीं देखो ना, जाके जल्दी से चेक कर लो। अगर वो आप मन ला नहीं अच्छा लगी तो मैं फिर से दे दूँ। वैसे बहुत अच्छा अच्छा मालपुआ की रेसिपी है। हाय दी और बधाई हो। धन्यवाद, धन्यवाद भुवनेश्वरी। और वैभव, आप कहाँ से हो? और आपका सब्जी बहुत अच्छा लगता है। धन्यवाद वैभव जी। मोर वीडियो मत देखबे, नहीं तो तोला, हाँ, हाँ, ओकर सेती नहीं देखो सतीश भाई तोर वीडियो, काबर इलेक्ट्रॉनिक वाले हरे भैया, का करबे देख के, है ना। इलेक्ट्रॉनिक वीडियो देखे बर थोड़ा डर लगथे। वैसे भी मोला इलेक्ट्रॉनिक चीज से बहुत ज्यादा डर लगथे। बधाई हो, आपके उज्जवल भविष्य की कामना करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद उत्तम भाई। और रूपा गुप्ता, हेलो दीदी, मैं रायपुर छत्तीसगढ़ से रूपा गुप्ता। धन्यवाद रायपुर छत्तीसगढ़ से रूपा बहन, बहुत बहुत स्वागत है मोर लाइव स्ट्रीमिंग के। रायपुर से ते मोला ज्वाइन करे, बहुत खुशी हुई, धन्यवाद दीदी। संतोषी बहन बोलत हे, धन्यवाद बहिनी कि ते मोला हमेशा साथ दे हस, सपोर्ट करथस। सीजी ब्लॉगर महिमा साहू, बता ना दी प्लीज जल्दी। हाव, हाव बहिनी, हाव बताहूँ, ठीक है। कॉन्ग्रेचुलेशन ममता, thank you Nanda, धन्यवाद बहिनी, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में तोर। और नंदा की बस्तर रेसिपीज, एकर भी हमर छत्तीसगढ़िया चैनल है, जेमे बस्तर रेसिपी के साथ साथ छत्तीसगढ़िया रेसिपी भी डालथे। और रूपा गुप्ता, मैं पहली बार आपसे जुड़ रही हूँ, मुझे नहीं मालूम था कुकिंग रेसिपी भी होय छत्तीसगढ़ी। अच्छा रूपा, तोला नहीं पता रहिस बहिनी, मोर बहुत दिन से चैनल चलत हे, लगभग 3 साल हो गए। बहुत बहुत धन्यवाद, और ते मोला ज्वाइन करेस, मोर रेसिपी ला देखबे बहिनी, छत्तीसगढ़ी रेसिपी बहुत सारा आप ला मिल जाही। साथ ही साथ में मोर ब्लॉग के भी चैनल है, सीजी बहू ममता, आप मन ओला भी जाके चेक कर सकते हो, अगर मोर डेली रूटीन ब्लॉग आप मन ला देखना है तो। हाय नंदा, हाय, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। योगिता चंद्रवंशी, बहुत बहुत बधाई हो दीदी, धन्यवाद योगिता। जय जोहार नंदा बहन, और सीजी ब्लॉगर संतोषी बोलत हे, और महिमा बोलत हे, मैं वीडियो बनाहूँ त सपोर्ट करबे दी। हाँ बहिनी, मैं सबला सपोर्ट करे हूँ, जतका झन बोलिस हे, बिल्कुल सबला मैं हा अपन जो है लाइव में या कहीं भी नाम ले हूँ। और जेन मन अभी मोर शुरू से सब्सक्राइबर रहिस हे, ओ मन भी ब्लॉग चैनल चालू करिस त मैं तो, हाँ, ओकरे सेती तो मैं तो नाम कभू नहीं ले हूँ ना सतीश, ते साथ नहीं दे हस कहिके। हमेशा ते गुस्सा गुस्सा बोलथस, हमेशा उल्टा पुल्टा बोलथस कहिके। और आपके सुझाव वाले वीडियो का इंतजार रहेगा और चैनल का, हाँ, हाँ, ठीक है जी, चैनल के नेम कब कर सकती है, ये सब चीज़ भी ना, बिल्कुल। जोहार संतोषी बहन और लता की ब्यूटीफुल लाइफ है ना। हेलो, हेलो लता। पायल शुक्ला, हेलो, हाय। और जय सतनाम दी, बहुत बहुत बधाई हो आपको, बहुत बहुत धन्यवाद बहिनी, ज्वाइन करेस मोला, अतना समय दे हस, 100 के जल्दी हो जाए। धन्यवाद नंदा बहिनी, बस आप मन के प्यार, सपोर्ट, मया दुलार के वजह से इतना दूर तक मैं आज पहुंचे हूँ। और सोचे रहूँ कि एक वीडियो बना दूँ कि 80,000 सब्सक्राइबर, आप मन के धन्यवाद, 5 मिनट की वीडियो बना दूँ, पर का है ना कि अभी बहुत ज़्यादा बिजी रूटीन चला, जेकर वजह से वीडियो रेसिपी के अलावा अउ समय नहीं मिल पात कि मैं कुछ शूट कर पाऊँ। त मैं कहूँ कि चलो फिर एक लाइव भी कर लेथन ना, वो आप मन ला धन्यवाद दे देथन। बाकी जब 1 लाख सब्सक्राइबर पूरा होही त ओ समय में कुछ करबो स्पेशल, है ना। और तम्मू देवांगन जी बोल रहे हैं, "कांग्रेचुलेशन दी।" धन्यवाद भाई, धन्यवाद। और अक्की साहू, हाय दी, हाय अक्की, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। अभी अक्की ना हमेशा से ओकर कमेंट आथे दोनों चैनल में, मस्त मस्त कमेंट करथस बहिनी, अक्की बहिनी। और पायल शुक्ला, तोर हर वीडियो ना। धन्यवाद बहिनी पायल, धन्यवाद। और सीजी ब्लॉगर संतोषी, कांग्रेचुलेशन, अच्छा लगिस बहन, धन्यवाद बहिनी। अच्छा, कांग्रेचुलेशन भाई, अच्छा लगिस भाई बोले ना। और सतीश ला 33 झन के वॉच चलत हे, जल्दी से आ जाओ, काबर कि, अच्छा, 33 मिनट हो गए मोर लाइव करे में, सोचो आधा घंटा करूँ। कौन कौन जुड़े हो जल्दी से कमेंट करो, ओकर बाद फिर मैं हा जो लाइव स्ट्रीम ला बंद करूँ संगवारी हो, मोला भी थोड़ा सा वो काम है, देखता हूँ मैं बहुत जल्दी लाइव आए की कोशिश करता हूँ, है ना। हाँ भाई, तो सीधा 1 मिलियन कर, है ना। बिल्कुल होही सतीश भाई, बिल्कुल होही। तो जो मेहनत है वो अच्छा है और मस्त अच्छी चीज में काम करत है, बिल्कुल होही। सब बढ़िया दीक्षा, सब बढ़िया। पायल, आपकी वीडियो, हाँ, आपकी वीडियो देख के मैं सब सीखे हूँ। धन्यवाद बहिनी कि मोर वीडियो देख के सीखे हस। शायद मैं लेट से आई। हाँ नंदा, वो मुझे ना 34 मिनट हो गए हैं वो लाइव चालू करे। मैं तो बोली थी कि आधा घंटा लाइव करूंगी ऐसे करके। तो इनका भी बढ़िया अच्छा खासा बस्तरिया रेसिपी होता है, बहुत अच्छा हिंदी में बताती हैं, तो आप वहाँ से भी चेक कर सकते हो, उनकी रेसिपी बहुत अच्छी लगती है नंदा की। और सीजी ब्लॉगर महिमा बोल रही हैं, हाँ बहिनी, मैं कोशिश करूँ, ठीक है ना, हो पाही तो बिल्कुल कोशिश करूँ। पायलगी दीदी, सब बने बने। विवेक शर्मा, धन्यवाद भाई, मस्त रहा, स्वस्थ रहा हमेशा, और सब बने बने, ते बता किसे सब। और दिलीप अजय, हेलो दीदी, हेलो दिलीप। पायल, हाँ दी, thank you दी। हाँ भाई, ठीक है, ठीक है। ओ लइका मन छेड़ दे रहिस ना सतीश, मैं देख नहीं पाया। हाँ, अउ आहूँ पायल बहिनी, लाइव बहुत जल्दी आहूँ, है ना, मैं कब आहूँ, अउ लाइव देखत हूँ। अउ गुड लाइफ, आप सबसे अच्छे कुक करते हो और आपसे मैंने खाना बनाना सीखा। धन्यवाद, धन्यवाद बहन, गुड लाइफ। याविका, बहुत बहुत धन्यवाद, बहुत अच्छा नाम है आपका। यावनिका है ना, यावनिका है शायद, मुझे ना ये से। हेमा साहू, बधाई हो दीदी, आपकी रेसिपी बहुत बढ़िया और एकदम देसी तरीका से रहिथे। धन्यवाद। बधाई हो दीदी, आपकी रेसिपी बहुत अच्छा है। अच्छा, इसको पढ़ ली थी ना हेमा। और नंदा बोल रही है, मेरी माँ भी, बड़ी दीदी, सब देखते हैं आपका वीडियो। हाँ, आप एक बार बताए थे ना, बहुत अच्छा लगता है कि आप सब परिवार के लोग देखते हैं नंदा, पता है बहुत ज़्यादा खुशी होता है कि चलो अपने छत्तीसगढ़ के लोग सपोर्ट करते हैं। और अंजू, नहीं अंजू, कल ना जैसे आपका फोन आया ना, मैं देखी आपका फोन आया, मेरे घर मेहमान आ गए थे, पता है, उतना ही समय मुझे बहुत बुरा लगा। और मैं बोली थी ना कि मैं रिचार्ज नहीं कराई हूँ ऐसा करके, तो मेरा सिर्फ वाईफाई कनेक्ट करके ही मेरा मोबाइल चलता है, बाकी मेरे मोबाइल में ना रिचार्ज नहीं रहता, सिर्फ यूट्यूब अपलोड करने के लिए वाईफाई कनेक्ट रहता है, बाकी सब चीज़ व्हाट्सएप वगैरह वो कनेक्शन से ही करती हूँ, वाईफाई से। इस कारण से ना मैं रिप्लाई कॉल भी आपको नहीं कर पाई, पता है। और नाराज नहीं हूँ बहन, और नहीं पढ़, मैं अभी आपका कमेंट देखी हूँ, बिल्कुल मैं क्यों नाराज होंगी अंजू, मैं किसी से नाराज नहीं होती, और आप सब तो मेरे इतने अच्छे बहन हो, मैं किसी से नाराज नहीं हूँ, है ना। दीक्षा बरिहा और दीक्षा बोल रही है, बहुत खुशी होइस दीदी आज के लाइव में, धन्यवाद बहनी। और बेटी कैसे है बताए नहीं हंसते हैं। हेलो मैम, माधुरी मिनी ब्लॉग्स, हेलो माधुरी, स्वागत है मेरे लाइव स्ट्रीम में, कैसे हो आप? वैसे आप अच्छे अच्छे और रेसिपी लेना, बिल्कुल बिल्कुल पायल, लाऊंगी अच्छा अच्छा रेसिपी, बहुत अच्छा अच्छा आप लोगों के लिए। और कल का नारियल का लड्डू का रेसिपी कौन कौन नहीं देखा, जाके जल्दी से चेक करो। कच्चा नारियल लड्डू की रेसिपी मैं डाली हूँ, वो बहुत बढ़िया है, जाके जल्दी से चेक करना, है ना। अक्की साहू दीदी, धन्यवाद बहनी, धन्यवाद अक्की, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल आप मन शेयर करथो, ये बहुत ज्यादा खुशी होथे, अपन परिवार के मन ला बोलथो, ये बहुत ज्यादा अच्छा लगथे मोला। सतीश, हम लोग को पार्टी देना अपने फर्स्ट पेमेंट का भाई, है ना? ते तो वैसे भी रहीस सतीश भाई, तो पैसा का जरूरत है, तो ते यूट्यूब में कमात काबर हस, है ना? और माधुरी मिनी ब्लॉग्स को congratulation ma'am, thank you so much dear. Nanda बोल रही है आम की चटनी वाला। अच्छा, धन्यवाद बहन, धन्यवाद। मैं भरवा आम के अचार के भी वीडियो डाले हूँ, अगर आप मन नहीं देखे हो तो जाके चेक कर सकते हो। जो हमर एकदम छत्तीसगढ़ी मोर दादी ना हमेशा से वही तरीका से आम के जो है अथान, ओला अचार नहीं बोले, अथान ही बोलथे। त अथान बनाए, जो कि मोला बहुत ज्यादा शुरू से पसंद है। अउ आज भी ना मोला इतना शौक लगथे, पर मोर घर ना मोर पति चिल्लाथे कि जब ओला खाए के समय ना फिर ओला चीथे ल पड़थे, सब एती ल खींचो, एती ल खींचो, फिर हाथ गंदा, ये ऐसे करके बहुत ज्यादा भड़कथे। पर मैं फिर भी से ना वो बोलिस कि नहीं मत धर ऐसे करके, चानी वाला धर ले कहिके। तब मैं कहूँ कि नहीं, मोला इसी वाला ही खाना है, मोला इसी वाला ही रेसिपी आप मन के बीच में शेयर करना है अथान के करके। फिर भी ये काटिस हे, मैं आप मन के बीच में शेयर करे हूँ, आप मन देखे हो वीडियो ला। शायद तक 7,500, 8,000 के आसपास हो जाथे ओमे व्यू। बहुत कम हे ओकर हिसाब से, जो पहली के व्यू चलत हे ओकर हिसाब से बहुत ज्यादा कम हो गए हे। शायद आप मन ला यूट्यूब नोटिफिकेशन नहीं भेजत हे या फिर आप मन ही चेक नहीं करत हो मोर वीडियो ला, ये मैं नहीं जान पात हूँ। बशर्ते व्यू पहले से बहुत कम हो गए। मैं ये सब चीज आप मन ला बोलना चाहत रहूँ कि का कारण होथे। अगर मोर में कुछ कमी आथे, यानी कि मोर रेसिपी में कुछ कमी आथे, तो आप मन बिल्कुल कमेंट करके बताया करो कि दीदी एकरा गलती करत हस, एकरा कुछ कमी है, तो एकरा ते सुधार कर ले। मैं बिल्कुल सुधार करे के कोशिश करूँ। पर ऐसे आप मन अपन साथ ला जो मत छोड़ो, है ना, हमेशा अपन साथ ला बनाए रखो। बेटी बहुत कमजोर है, कमजोर है दीदी, और परेशान हो गए हूँ। हाँ बहनी, मैं तोला बोले ना इंस्टा में मोला ज्वाइन करबो, फोटो भेजबे ऐसे कहिके। हाँ, माड़ा पीठा के रेसिपी मैं जल्दी ही शेयर करूँ रूपा। रूपा मोला, ये रेसिपी मोर चैनल में आप मन ला नहीं मिले। पीठा जो हमर छत्तीसगढ़िया पीठा चावल आटा अउ उड़द दाल के जो भरवा वाले मसाला वाले जो करके भरे वाला बनाथे ना पीठा के रेसिपी, मैं हाँ ओकर रेसिपी आप मन के बीच में बहुत जल्दी जो माड़ा पीठा बोलथे ओकर रेसिपी शेयर करूँ, ठीक है। हमर छत्तीसगढ़ के स्वाद। अभी मोर कर थोड़ा सा राशन खत्म होगे, सामान आ जाथे, फिर मैं जल्दी से शेयर करूँ। बाय ममता बहन, बाय नंदा बहन। और लाल मिर्च का अचार डालना, लाल मिर्च वाला ना, वो कच्चा कच्चा में लाल लाल रहता है वो वाला या फिर सूखा वाला? हाय दीदी, मनीषा साहू। हाय मनीषा, स्वागत है मोर लाइव स्ट्रीम में। अच्छा, और खाना हो गया दी? नहीं हुआ है बहन, नहीं हुआ है, बस ये लाइव बंद करूँ और फिर खाना वाना खाऊँ मैं। हाँ, कैसे हो दीदी आप? 40 मिनट हो गए, चलो फिर मैं अपन लाइव ला यहीं करा खतम करूँ। आप मन के जो जो कमेंट आए, वो पढ़ देती हूँ ओकर बाद। और कैसे हो दीदी? दिलीप, अजय, मैं बिल्कुल ठीक हूँ। लता की ब्यूटीफुल दुनिया, मैं आपके हर वीडियो देखती हूँ। धन्यवाद बहन, धन्यवाद मोर हर वीडियो देखे बर। संध्या हाय। और गीतांजलि साहू, इंस्टा आईडी सेंड करो, फॉलो कर। इंस्टा आईडी मेरा चतुर्वेदी 2932 है, आप जाके वहाँ जो है फॉलो कर सकते हो। चतुर्वेदी 2932 लिखिएगा, मेरा जो लोगो है आपको दिख जाएगा। और आईडी का है चतुर्वेदी 2932। हाय दी, हाय हाय संध्या। और आपके हर वीडियो का इंतजार रहथे। धन्यवाद, धन्यवाद दीक्षा बहनी। और हाँ, हाँ, ठीक है अंजू, मैं अभी खाना वाना खाऊंगी शाम को ना, देख लेना, 4-5 बजे के आसपास, है ना अंजू? या मैं एक मैसेज कर दूंगी। और हेलो दी, हाय दीदी, दीदी आपकी वीडियो मोला अच्छा लगथे। धन्यवाद, धन्यवाद, सबला धन्यवाद। और नागेश, बहुत बहुत स्वागत है नागेश भाई। वैसे आजकल तोर कमेंट आथे, मैं हमेशा से तोर कमेंट ला पढ़त हूँ, रिप्लाई भी करत हूँ, बहुत खुशी होथे कि सपोर्ट करत हवस। दी मैं बच्चों को, ओके, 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 मैं भी जा ही रही हूँ अंजू। प्रेम यादव, श्री जी रेसिपी बहुत अच्छा लगथे दी आपके। धन्यवाद, धन्यवाद भाई, प्रेम भाई। और बहुत अच्छा लगथे कि आप मन मोला इतना सपोर्ट करत हो। नहीं, नहीं, नहीं भाई, ऐसा नहीं सोच रही हूँ। और मुझे भी काम है और पतिदेव भी ऑफिस से आ गए हैं ना। बहुत बिजी रथस दीदी, ओकर बर अउ परेशान नहीं। नहीं, नहीं बहिनी, नहीं, ऐसे बात नहीं। बिल्कुल बताए कर तैं मोला बेटे के बारे में, है ना, कैसे का है तेला। मैं बिल्कुल, मैं बोले रहे हूँ ओला, मैं करहूँ, मैं सोचे हूँ, है ना, तैं बिल्कुल मोला ओकर फोटो वोटो भेजबे। अउ ओके दी, धन्यवाद। चलो फिर मैं लाइव ला बंद करत हूँ संगवारी हो, अउ जब कभी भी आहूँ ना आप मन फिर मोला ज्वाइन करहू। बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे, बहुत ज़्यादा खुशी होइस हे, आप मन मोला अतेक ज़्यादा सपोर्ट करे हो। ओके बाय, चलो फिर सबला बाय बाय। 29 झन के वॉचिंग चलत हे, अगर आप मन लाइक नहीं करे हो तो लाइक कर दो, मैं लाइक बर तो बोलेच नहीं हूँ। जल्दी से आथन अउ फिर से अउ लाइव में अउ 80,000 परिवार दे बर बहुत बहुत धन्यवाद सब कोई ला। चलो।